अमेरिका जी मशहूर शायरा सिल्विया प्लाथ जे मशहूर नज़म डैडी जो सिंधी मंज़ूम तर्जुमो तव्हांजे साम्हूं पेश कजे थो। सिल्विया प्लाथ चए थी, छाहीं तूं कुझु बि त नाहीं तूं, छाहीं तूं कुझु बि त नाहीं तूं, बसि हिकु कारो जूतो आहे जंहिंमें पेर वांगुरु पोयल मुंहिंजो बूतो आहे। 30 वरियनि खां दर्द ऐं पीड़ा पाली आहियां, बसि जीअं पई खोखली ऐं खाली आहियां। साह जी बसि तार हले थी, साह जी बसि तार हले थी, जंहिंमें निछुनि जी भरमार हले थी। बाबा मां ई तुंहिंजो खून कयां हा, बाबा मां ई तुंहिंजो खून कयां हा, पर मरी वञे जो अहिड़ो जुनून कयां हा। सुहिणो तराशल संगे मरमर हुए, मूलाए ॼण खुदाई असर हुए। भवाए तो मुजस्मो जंहिंखे नेठि ॻरणो हो, जो बहरहाल अमेरिका जी मिटीअ में मिलणो हो। ऐं गजंदड़ एटलांटिक में हिकु सुर आहे जंहिंजे नीरे पाणी मथां साई लहर आहे। समुंड जे वेझो हिकु भरपूर किनारो आहे, हिकु सुहिणे साहल वटि पाणीअ विच में, तो लाइ दुआऊं घुरियमि कुननि विच में। ए तूं केॾो यादि अची थो मूं, ए तूं केॾो यादि अची थो मूं। जर्मनी ॿोली ॻाल्हाईंदड़ पोलिश शहर में, जर्मनी ॿोली ॻाल्हाईंदड़ पोलिश शहर में, बिल्डोज़र जे लताड़ियल टुटल फ्लैट जे खंडर में, जंगियूं जदल गोड़ घमसान लड़ायूं, हर जाइ हर शहर साॻियूं ॻाल्हियूं साॻियूं बुरायूं। हलड़े मुंहिंजा पोलिश यार कहिड़ा कहिड़ा तुंहिंजा पार, हलड़े मुंहिंजा पोलिश यार कहिड़ा कहिड़ा तुंहिंजा पार। अहिड़ा हिकु या ॿ दर्जन मिसाल आहिनि, न ॿुधाए सघियसि तोखे तुंहिंजा कहिड़ा बुरा अफ़ाल आहिनि। तोसां ॻाल्हाइण में बि दुश्वारी हुई, ज़ुबान तालू सां चिंबड़ियल ऐं लुकनत जारी हुई। ज़ुबान में ॻंढ ऐं पाबंदियुनि जो ॼार हो, केॾो आज़ार हो। उन क़ाबिल ई न होसि त कुझु ॻाल्हायां, हर जर्मन में मां तोखे थी भायां। केॾी ॾुखी ऐं वाहियात ॿोली आहे, सम्झण में न सवली आहे। का इंजन जो पुर्ज़ो या का कल आहियां, गबा गबा करे उछले थी मूंखे, ॼण यहूदियुनि ते न का कहल आहे। यहूदियुनि जी नसल कुशी ऐं इज़त गाहुनि में लोड़नि पिया, मां उन्हनि वांगुरु थी ॻाल्हायां। उन्हनि जा अज़ाब मूंखे झंझोड़नि पिया। मां सोचां थी छा मां किरोदड़ आहियां, मूंखे लॻे थो मां पाण का यहूदण आहियां। बर्फ़पोश चोटियुनि में वियाना जो शराब हुजे, बर्फ़पोश चोटियुनि में वियाना जो शराब हुजे, उहो बि ॼण शराब हुजे, अण सचो ई ख़राबु हुजे। मुंहिंजे रोलाक वरियनि जो नसीब ग़रीब थी भायां, क़िस्मत जे काढनि जो ख्याल बि अजीब थी भायां। मुंहिंजो रूह ईअं घायल आहे ॼण मुंहिंजे अंदरि को यहूदी लिकायल आहे, ॼण मुंहिंजे अंदरि को यहूदी लिकायल आहे। मूंखे तोखां डपु आहे ऐं तुंहिंजो हिरास आहे, मूंखे तोखां डपु आहे ऐं तुंहिंजो हिरास आहे, ॼण मुंहिंजे मथां नाज़ी जहाज़नि जो राकास आहे। तुंहिंजी ॿोली मूं लाइ बेमाना ऐं धारी आहे, ॼण तुंहिंजे शहपरनि जी हशमत तारी आहे। तूं ऐं तुंहिंजी नसल परस सोच वारियूं नीरियूं अखियूं जुदा आहिनि, ॼण जर्मनी नाज़ी फ़ौज जा हथियार सिधा आहिनि, ॼण जर्मनी नाज़ी फ़ौज जा हथियार सिधा आहिनि। को ख़ुदा न आहे, बसि नाज़िन जो ई निशान आहे, को ख़ुदा न आहे, बसि नाज़िन जो ई निशान आहे। एॾो ऊंदाहो जो उन्हनि साम्हूं आसमान बि परेशान आहे। हर माई खे हिते फाशिस्ट प्यारो आहे, ज़ुल्म बरबरत में सभिनी जो बूथ कारो आहे। सभिनी जी दिलनि में संगदिली ऐं काराण आहे, जीअं तुंहिंजो कहर मुंहिंजे कान आहे। मूं वटि जेको तुंहिंजो फोटू आहे बाबा, मूं वटि जेको तुंहिंजो फोटू आहे बाबा, उन में ॼण कारे बोर्ड ते मास्तर बीठो आहे बाबा। तुंहिंजी खाॾीअ में चीर आहे, पेर ते न को निशान आहे। ईअं थो लॻी ॼण हू शैतान आहे, ॼण को भवाए तो कारो इंसान आहे। मुंहिंजी ताज़ी ॻाढ़ी दिलि ॿ टुकर थी हुई, मुंहिंजी ताज़ी ॻाढ़ी दिलि ॿ टुकर थी हुई। तुंहिंजे पूरण महिल 10 साल मुंहिंजी उमिरि थी हुई। 20 वरियनि जी उमिरि में मां मरणु थे चाहियो ऐं वरी तोसां मिलणु थे चाहियो। केॾी मूंखे उहा तार हुई, मुंहिंजे हॾनि खे बि तुंहिंजी सार हुई। पर कंहिं बंदि ॿोरियुनि मां ॿाहिरि कढियो मूंखे, ऐं पोइ गॾे कंहिं जोड़ियो मूंखे। पोइ ॼातुमि त छा कयां मां, छो न तुंहिंजो ई नमूनो ठाहियां मां। हिकु कारो माण्हू जो करख़्त हुजे, हिकु कारो माण्हू जो करख़्त हुजे, हिटलर जे उसूलनि वांगुरु सख़्तु हुजे। संग्रहनि कड़ियुनि ऐं सलाखनि जो उसूल आहे, ऐं मूं बि चयो क़बूल आहे, क़बूल आहे। बाबा ईअं भोगराउनि खे मूं भोगियो आहे, कारी फ़ोन बि तोसां मिलण खां रोकियो आहे। आवाज़नि में अफ़सुर्दगी ऐं मलाल आहे। इहो जीअण कहिड़ो कमाल आहे, इहो जीअण कहिड़ो कमाल आहे। जिते मूंखे हिकु क़तलु करिणो हो, मां 2 मारिया हा, जिते मूंखे हिकु क़तलु करिणो हो, मां 2 मारिया हा। हिकु रत प्याक चमड़े बि तुंहिंजा रंग धारिया हा, ऐं सॼो साल मुंहिंजो रत पीताईं। 7 साल सॼा अगरि सॼो ॿुधण थो चाहीं। हिकु कारे चमड़े
तुंहिंजा रंग ढारिया हुआ ऐं सॼो साल मुंहिंजो रतु पीताईं 7 साल सॼा अगरि सॼो ॿुधणु चो चाहिं बाबा हाणे तूं आराम करे सघीं थो की ॿिए हथां मुंहिंजो जीअण हराम करे सघीं थो तुंहिंजी कारी मोटी दिलि ते हिकु धॿो आहे ऐं सभिनी ॻोठाणनि वटि तो लाइ नापसंदीदगी रुॻो आहे सभु ख़ुशीअ मां नचनि था ॻाइनि था ऐं तुंहिंजे क़बर ते लतूं वसाइनि था सभिनि खे हमेशह खां ख़बर हुई त तूं हिते आरामी आहे सभिनि खे हमेशह खां ख़बर हुई त तूं हिते आरामी आहे बाबा बाबा तूं केॾो हरामी आहे बाबा बाबा तूं केॾो हरामी आहे हाणे मूंखे आज़ादी आहे सुकून आहे हाणे मूंखे आज़ादी आहे ऐं सुकून आहे ऐं आज़ादु मुंहिंजो जुनून आहे ऐं आज़ादु मुंहिंजो जुनून आहे तव्हांजी तमामु घणी महिरबानी